तारीख 26 महीनो 8 साल 94 साईं अडेज तकीरा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलम यानि लिल्लज़ीना आमनू अन तख़्शा क़ुलूबुहुम लिज़िक्रिल्लाहि वमा नज़ल मिनल हक़्क़ि फला यकूनू कल्लज़ीना ऊतुल किताब मिन क़ब्ल फताल अलैहिमुल अमदु फक़सत क़ुलूबुहुम वकसीरुम मिनहुम फ़ासिक़ून। इअलमू अन्नल्लाह युह्यिल अर्ज़ बअद मौतिहा क़द बय्यन्ना लकुमुल आयाति लअल्लकुम ताक़िलून। इन्नल मुस्सद्दिक़ीन वल मुस्सद्दिक़ाति व अक़रदुल्लाह क़रज़न हसना युज़ाअफ़ु लहुम व लहुम अज्रुन करीम। वल्लज़ीना आमनू बिल्लाहि व रुसुलिही उलाइका हुमुस सिद्दीक़ून वश्शुहदाउ इंद रब्बिहिम लहुम अज्रुहुम व नूरुहुम वल्लज़ीना कफ़रू व कज़्ज़बू बिआयातिना उलाइका अस्हाबुल जहीम। इअलमू अन्नमल हयातुद दुन्या लअबुन व लहव वज़ीनतुन व तफ़ाख़ुरुन बैनकुम वतकासुरुन फ़िल अम्वालि वल औलाद कमसलि ग़ैसिन आजबल कुफ़्फ़ारु नबातह सुम्म यहीजु फ़तराहु मुस्फ़र्रा सुम्म यकूनु हुतामन व फ़िल आखिरति अज़ाबुन शदीद वमग़फ़िरतुम मिनल्लाहि व रिज़्वान। वमल हयातुद दुन्या इल्ला मताअ वमल हयातुद दुन्या इल्ला मताउल गुरूर। साबिक़ू इला मग़फ़िरतिन मिन रब्बिकुम व जन्नतिन अर्ज़ुहा कअर्ज़िस समाइ वल अर्ज़ उइद्दत लिल्लज़ीना आमनू बिल्लाहि व रुसुलिही ज़ालिका फ़ज़्लुल्लाहि यु'तीहि मन यशा वल्लाहु ज़ुल फ़ज़्लिल अज़ीम। मा असाबक मिन मुसीबतिन फ़िल अर्ज़ वला फ़ी अन्फ़ुसिकुम इल्ला फ़ी किताबिन मिन क़ब्ल अन नब्रअहा इन्न ज़ालिका अला अल्लाहि यसीर। लिकई ला तासव अला मा फातकुम वला तफ़रहू बिमा आताकुम वल्लाहु ला युहिब्बु कुल्ल मुख्तालिन फ़ख़ूर। अल्लज़ीना यबख़लूना व यअमुरूना अन्नास बिल-बुख़्ल वमन यतवल्ल फ़इन्नल्लाह हुवल ग़नियुल हमीद। लक़द अरसलना रुसुलना बिल-बय्यिनाति व अंज़लना मअहुमुल किताब वल मीज़ान लियक़ूमुन नासु बिल-क़िस्त अंज़लनल हदीद फ़ीहि बाअसून शदीद वमनाफ़िउ लिन्नासि वलियअलमल्लाहु मन
من ينصره ورسله بالغيب إن الله قوي عزيز اللهم صل على سيدنا बंद कर न तो नहीं तूफान कंहिंखे वणंदो छा आहे तूफान खणी में रहियो ईअं चङा सलाह करो रसूलुल्लाह मथे काफ़रनि ऐं मुस्लमाननि जे कुझु वेड़ जो मसइलो गुज़रियो आहे। काफ़िर ऐं मुस्लमान जी वेड़ इख़्तिलाफ़ दुनिया में त माण्हू सभई हिकु जहिड़ा आहिनि। कुफ्र इस्लाम आहे दिलि जी ॻाल्हि। पोइ जेको पाण खे काफ़िर चवे जेको मुस्लमान, वरी मुस्लमाननि में बि मुस्लमान ॿिनि क़िस्मनि जा आहिनि। हिकिड़ा नफ़्सानी ख़्वाहिशनि जा ताबियो इस्लाम जे नाले में बि रहनि, इस्लाम सां का दोस्ती कान न को वास्तो। मुस्लमाननि जे जमात में रहण जे करे फ़ाइदो उथण वेहण जो, मिटीअ माइटीअ जो। पोइ इहो वरी मुस्लमान ज़ाहिर में अंदर में इनखे कुफ़र आहे, इनखे मुनाफ़िक़ चइबो आहे। मुनाफ़िक़ मुस्लमान जो उहिदो आहे, इस्लाम जो उहिदो आहे। मुनाफ़िक़ कुफ़र जो उहिदो न आहे। काफ़िरनि में मुनाफ़िक़ थींदो ई न आहे। सभु मुख़लिस आहिनि, सभु सचा आहिनि। मुस्लमाननि में थींदो आहे को सचो को कूड़ो। सचो थियो सालिहो, काफ़िर थियो मुनाफ़िक़, और कूड़ो थियो मुनाफ़िक़। ईअं सम्झो। बाक़ी काफ़िर त सभई काफ़िर आहिनि। हुन में त सुवाल ई कोन थो पैदा थिए त को कूड़ो हुजे को सचो हुजे। कुफर खां पोइ कूड़ो आहे ई कोन। कुफर खां पोइ ॿी गार आहे ई कान। कुफर वॾी गार आहे, कुफर वॾो कूड़ आहे। काफ़िरनि में फ़र्क़ु थींदो कोन्हे। बाक़ी रहियो किन माण्हुनि जो को अख़लाक चङो हूंदो के वापार में, तिजारत में, किन ॻाल्हियुनि में, इहो त जुदा मसइलो आहे। पंहिंजी दुनिया जे ख़ातिर कंदा आहिनि इहे माण्हू। पोइ उन्हनि खे फ़ाइदो बि पहुचंदो आहे। बाक़ी ईमान जी ॻाल्हि कान्हे। मथे मज़मून इन क़िस्म जो गुज़रियो आहे। पोइ हिते अलाह ताला हाणे अॼु मज़मून बयानु फरमायो, अलम यानि लिल्लज़ीना आमनू, छा वेझो न थियो आहे वक़्तु अञा बि जिन ईमान आंदो आहे, अन तख़्शा कुलूबुहुम, त झुकनि दिलियूं इन्हनि जूं लिज़िक्र लाइ, अलाह जे यादि ऐं ज़िक्र लाइ। अञा बि जिन कलमो पढ़ियो आहे, पाण खे मुस्लमान चवनि था, अलाह जे ज़िक्र लाइ दिलि उन्हनि जी कान झुकी आहे। छो त ज़िक्र अलाह जो आहे क़ुरान, ज़िक्र अलाह जो आहे नाम, नालो। अलाह जो नालो वठंदो जेको क़ुरान पढ़ंदो, ॼणो उनजी दिलि दीन जे पासे ॾे आई झुकी, लाज़मी तरह सां हू नरम थी पवंदो। छो त क़ुरान माण्हूअ खे नरम थो करे। तॾहिं रब थो फरमाए त पोइ तव्हांजी दिलियूं कोन नरम थियूं न अञा, जो अलाह जे ज़िक्र जे तरफ़ अचो। वमा नज़ल मिनल हक़, जेके अलाह ताला नाज़िल कयो आहे हक़, उन जे तरफ़ अचो। पोइ तव्हांजूं दिलियूं सख़्त छो थी वियूं आहिनि? को नाफ़रमानी तव्हां छो शुरू कई आहे?
मुस्लमाननि वीचारनि त पंहिंजे नबीअ सां संगत जे करे वरी अॻिते हली पोइ नबी खां बाद सहाबा किराम जी संगत में, वरी अॻिते हली पोइ उन सहाबा जे संगत जी संगत में ईअं इस्लाम जो असर, इस्लाम जो जोहर हलंदो पियो अचे। इन संगत जे करे लाज़मी तरह माण्हुनि में नरमी अचे थी। इस्लाम जूं ॻाल्हियूं ॿुधनि था, क़ुर जूं ॻाल्हियूं ॿुधनि था, अलाह जो नालो उन्हनि वटि पहुचे थो, पोइ उन्हनि जे दिलनि में नरमी अचे थी। पर जंहिं न अलाह जो नालो ॿुधो, न कंहिं क़ुर वारे सां वास्तो रखियो, न मस्जिद में आयो, न निमाज़ पढ़ियईं, न वुज़ू करे ऐं गुनाह लाथाई, फरमायो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। माण्हू अचे थो, अचे गुरड़ियूं थो करे त वात जा गुनाह जेके गार गंद सभु धोपी विया। नक खे पाणी थो ॾे, जेका अंधी गंजी नास हई उहा बि नक मूं शैतान अची वेहंदो आहे, नक में उहा बि वई। वरी जॾहिं मुंहुं धोतई त अखियुनि जा गुनाह पोएं कतरे सां बि निकिरी विया। वरी हथ धोतई, हथ काॾे बि घोकियो हई, गुनाह में उहे बि धोपी विया। मथे खे मख कयईं, दिमाग़ में जेके ख़राब ॻाल्हियूं सोचियईं उहे गुनाह से बि इन मथे जे मख सां लही विया। वरी जी पेर धोतई त पोइ पेरनि धोअण सां वियो हो काॾे ग़लति क़दम कयईं, उहे गुनाह बि लही विया। हाणे पाक ऐं साफ़ थी वञे, अलाह खे सजदो थो करे। जंहिं माण्हूअ खे इहा दौलत नसीब न थी, वुज़ू जी दौलत, वुज़ू नूर आहे फरमाइनि था, इहा नूर जी दौलत जेका वुज़ूअ मां हासिल थिए थी नसीब न थी, वरी आयो बांग ॿुधाई, दिलि जे अंदरि अलाह जे नाले जो असरु पियो, जो उन बांग जे छिक ते हलियो वियो। ॼण हिकिड़ो कड़ो पइजी वियुसि त वञी मस्जिद में निमाज़ पढ़ां, कोन आयो, बांगूं बि पियो ॿुधे, निमाज़ूं माण्हुनि जी पियो ॾिसे, ओ जीअं पहलो मल वेठो रहे, पर ईअं वास्तो ई कोन निमाज़ सां। अलाह ताला थो फरमाए, छा इन्हनि जूं दिलियूं अञा नरम न थियूं? कलमे पढ़ण खां पोइ ख़ुदा जे ज़िक्र ॾे न आया? जेके हक़ आयो, सचो दीन आयो, निमाज़ आई, बांग आई, सलाद शरीफ़ आई, एॾां इन्हनि जूं दिलियूं कोन आयूं? वक़्तु त अची वियो आहे, भला हिन खां पोइ अञा दिलि नरम थींदी? मरण खां पोइ त हर को नरम थी वेंदो। ॾाढ जे ॾाढो ज़ारी आहे बाबा, मरण खां पोइ त हर को नरम आहे। ॻाल्हि हिन दुनिया में जेको माण्हू पंहिंजे ज़िंदगीअ खे आज़ाद सम्झे थो ऐं का ताक़त पंहिंजे मथां नथो महसूस करे, अलाह ताला खे पंहिंजो मालिक बि नथो सम्झे, न हाकिमी करे सॼाणे, पोइ ख़ुदा जे यादि जो उन जे दिलि ते कहिड़ो असरु पवंदो? पोइ जीअं गैर मुस्लिम हूंदा आहिनि, हिन मुस्लमान जो बि हाल इहो आहे। पर कलमे खे काॾे कजे, कलमे जी न कबी। कलमो आहे, अलाह ॼाणे, बानो ॼाणे, उन सां असांजो वास्तो कोन्हे। रब ताला कंहिंजो कलमो क़बूल करे, असां बि दुआ घुरूं था, अलाह असांजो बि कलमो क़बूल करे। इन ॻाल्हि में फ़र्क़ु कोन्हे बाबा। पर हिकिड़ी ॻाल्हि जेका असुली आहे त माण्हू खे छा करिणो आहे कलमे खां पोइ अॻिते, उहो सफ़र दुनिया में कीअं रहिबो, इहा ॻाल्हि तमामु ज़रूरी आहे। नसीहत, सम्झ, बेफ़रमानी खां पासीरो हुजणु, मुस्लमाननि जे आबादी में रहणु, उन्हनि जी जाॾे आमद रफ़्ते पेर उन्हनि ॾे, निमाज़ ॾे, रोज़े ॾे, ज़िक्र ॾे, चङाईअ ॾे हलणु, इहे कम जी शयूं, पोइ उनजे कल्ब में नरमी अची वेंदी। पोइ अलाह जे नाले ॿुधण सां हुनजी तबियत में करार अची वेंदो। उहो करार कीअं ईंदो? उनजी मिसाल ॾियां त सम्झ में अचे। ओचितो कंहिं माण्हूअ जो इज़त वारो बुज़ुर्ग अची निकिरे, हे वेठो रहे, हेठि कमु कयूं, ऐं बुज़ुर्ग अची निकितो, ॾिसंदो त हिकदमि दिलि हुनजी नरम थी वेंदी, चवंदो त फलाणो मुंहिंजो बुज़ुर्ग आयो आहे। ओचितो कंहिं माण्हू जो ईअं पीउ अची वेंदो, हिकदमि दिलि में महसूसु कंदो त मुंहिंजो अबो आयो आहे। अहिड़ी तरह कंहिंजो उस्ताद अची वेंदो, ओचितो महसूसु कंदो त मुंहिंजो उस्ताद आयो आहे। कंहिंजो को पीर मुर्शिद अची वेंदो, ओचितो महसूसु कंदो त मुंहिंजो पीर मुर्शिद। इहो दिलि में जेको न इहो इनकलाब आहे, ऐं उन वक़्त में कल्ब थोरो नरम थी झुकी थो पए, इहो हर कंहिं माण्हू खे मालूम आहे। इहो अलाह जे नाले सां थिए थो की न? जीअं अलाह जे नाले ॿुधण सां थिए थो, उहो मुबारक अथसि। मां तव्हांखे हिकिड़ो नक्शो ॿुधायो दिलि जे नरमीअ जो, ऐं इहा दिलि जी नरमी हर कंहिंखे ईंदी आहे।
पंहिंजे इज़त वारे वॾे जे हाज़िर थियण सां तबियत में हर हिकु शख़्स खे कल्ब में करार अची वेंदो आहे, नरमी अची वेंदी आहे, झुकाव अची वेंदो आहे। इहा शइ एॾी वॾी आहे जो माण्हू त माण्हू पर जानवर में बि नरमी अची वेंदी आहे। कुतो बीठो भौंकंदो, मालिक अंदरो ईंदो न ते कदम ॾिसंदो, पुछ लुटकाए बीही रहंदो। कुतनि में बि नरमी ईंदी आहे। माण्हू त ठहियो पर जे माण्हू में न आई नरमी न, पोइ बसि पोइ उहा बि जमात थी वई, पोइ कुतनि खां बि परे थी वियो। अलाह ताला फरमाए थो कल अनाम बल हम अज़ल, इहे जानवर, पर पोइ अलाह थो फरमाए थो जानवरनि में नरमी ईंदी आहे, हे उन खां बि बेकार आहे, गुमराह आहे। अलाह शल असांखे पंहिंजे दर ते क़बूल फरमाए, असांजे दिलनि में पंहिंजे नाले जे बरकत सां नरमी अता करे। अलम यानि लिल्लज़ीना आमनू अन तख़शा क़ुलूबुहुम लिज़िक्रिल्लाह, अञा न आयो आहे वक़्तु इन्हनि मुस्लमाननि जो नरम थियनि दिलियूं इन्हनि जूं अलाह जे ज़िक्र लाइ, ओॾां झुकी पवनि त अलाह जो ज़िक्र कनि। या जेकी हक़ नाज़िल थियो आहे उन हक़ जे पासे ॾे लड़ी अचनि, पोइ छा थींदो? अला यकूनू कल्लज़ीना ऊतुल किताब मिन क़ब्ल फताल अलैहिमुल अमदु फक़सत क़ुलूबुहुम वकसीरुम मिनहुम फासिकून। ऐं न हुजनि उन्हनि वांगुरु, अलाह फरमाए थो त मोमिन मुस्लमान उन वांगुरु न हुजे, साईं कंहिं वांगुरु? हे जेके यहूदी नसारा आहिनि न, इन्हनि खे बि किताब मिलियो हो पर इन्हनि पंहिंजा किताब छॾे ॾिना, उछले फिटी कयूं, कोन वास्तो रखियो, न पंहिंजे किताब सां न कंहिं ॻाल्हि सां। पोइ वक़्तु घणो गुज़री वियो आहे हिननि जो, पोइ दिलियूं हिननि जूं कारियूं थी वयूं। अलाह जे तालीम छॾण सां दिलि कारी थींदी। बाबा इहा ॻाल्हि सम्झो, दुनिया जे जहान में दिलि खे साफ़ करण ऐं माञण जे लाइ बि का शइ कान्हे। ॿ शयूं आहिनि। हल तस्दउल क़ुलूब या रसूल अल्लाह, साहबा पुछियो हे अल्लाह जा रसूल, दिलियूं कारियूं थी वेंदियूं, कटिजी वेंदियूं आहिनि, जे लोह रखो पोइ ख़राब थी वेंदो आहे, कारो थी वेंदो आहे, ईअं थींदियूं आहिनि साईं? पर त भला थींदियूं। फमा जिला आहे साईं, पोइ सफ़ाई कीअं थिए हिन जी दिलि जी? का खाक धाके त कान हणी सघिबी अंदरि, न को पाउडर हणी हुनखे साफ़ कबो, कीअं कजे? या मां ॻाल्हि कई, हुननि त कोन चयो वीचारनि, पाण त मां तव्हांजे लाइ ईअं चवां ऐं पंहिंजे लाइ ईअं चवां त सफ़ाई कीअं करियूं दिलि जी? उन्हनि पुछा कई वीचारनि, साईं फमा जिला आहे, पोइ साईं चिमकाइण कीअं थींदो ईअं दिलि जो? उन्हनि इहो पुछियो। जिला चइबो आहे चिमकाइण खे, सफ़ा करण खे। साईं दिलि कीअं चिमकाइजे पोइ? कसरत तिलावत क़ुर, हिन क़ुर खे घणो पढ़ो, क़ुर घणो पढ़ो त तव्हांजी दिलि साफ़ थी पवे। ज़िक्र हाज़िम लज़्ज़तिल मौत, मौत खे यादि करियो जेको लज़्ज़तुनि खे टोड़े फिटी कंदो आहे, शौक़ सॼा विञाए छॾींदो आहे। मौत जो आॾो अची वञे ऐं उनजी ख़बर पइजी वञे त हाणे इहो मौत अची रहियो आहे, सभु ताक़तूं सुसी वयूं, ख़तम थी, का शइ न रही। इन्हनि सां दिलि माण्हू जी साफ़ थींदी आहे। तॾहिं हिते अलाह ताला फरमाए थो त उहे माण्हू जिन खे किताब ॾिनो वियो, पोइ उहे परे थी विया, पोइ वक़्तु डिघो थी वियो, पोइ दिलियूं उन्हनि जूं कारियूं थी वियूं। क़ुर साफ़ थिए थो न, क़ुर खां हे त क़ुर आहे, पर यहूदी नसारा पंहिंजे तौरात इंजील खां परे थी विया त दिलियूं कारियूं थी वियूं, छो त तौरात इंजील बि त अलाह जा किताब आहे न, हे बि क़ुर आहे, असां वटि मौजूदु आहे। इन खां बि माण्हू जेको परे थींदो दिलि कारी थींदसि। हाणे गौर करे ॾिसो त क़ुर किथे परे आहे, किथे वेझो आहे, कि न? मस्जिद में तव्हांखे क़ुर मिलंदो, अलहमदुलिल्लाह घरनि में बि रखियो आहे, पर पोइ के त अहिड़ा घर आहिनि जो 12 महीननि में बि खोले क़ुर जी ज़ियारत न कंदा आहिनि, निमाज़ न पढ़नि ज़ियारत जी, इलाही मां छा कयो। अहिड़ीअ तरह सां वरी साईं ऑफिसुनि में क़ुर कोन्हे, कलेक्ट्रीअ में क़ुर कोन्हे, बंगुलनि में क़ुर कोन्हे, ईअं तव्हां ॾिसंदो त क़ुर कोन्हे। सदर जेको मुल्क जो आहे उनजे सिदारत वारे जॻह ते बि क़ुर कोन्हे, क़ुर शी वास्तो ई कोन्हे। माना जेका शइ दिलि खे साफ़ करण वारी आहे उहा रुगो मौजूद बि उते कान्हे, जंहिंजे पढ़ण सां थींदी सफ़ाई, रखण सां थींदी आहे बरकत ऐं असर। हीअं क़ुर पाक करे माण्हू न ॾिसे रुगो त इहो क़ुर शरीफ़ रखियो आहे, इबादत थी वई।
हेॾी वॾी इज़त वारी शइ आहे असां वटि, छो त दिलि में ईअं त सम्झंदो अथई हू क़ुर आहे, जॾहिं ईअं सम्झ आयोसि न त जेका मां ॻाल्हि कई दिलि जे अंदरि नरमी पइजी वेंदी, हिकदमि नरमी पहुची वेंदी और नूर अची वेंदो नरमीअ जो। मुंहिंजा अज़ीज़ो, अलाह ताला फरमाए थो त पोइ उन्हनि यहूदनि ऐं नसारनि जा वक़्त थी विया वॾा, किताब ॾिनऊं छॾे फ़क़सत क़ुलूबुहुम, पोइ दिलियूं उन्हनि जूं कारियूं थी वियूं, ख़राब थी वियूं दिलियूं, मुदत गुज़री वई, गफ़लत थी वई। अलाह तो फरमाए त हाणे आयो आहे मुस्लमाननि जो वारो, यहूदी त यहूदी थी विया, कल्ब उन्हनि जा कारा थी विया, नसारा ईसाई सॼे मुल्क में आहिनि, कल्ब उन्हनि जा कारा थी विया, ख़तम थी विया। हाणे वारो मुस्लमाननि जो पंहिंजे पैगंबर जे सोहबत में गुज़ारनि, नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चेहरे मुबारक जे ॾिसण सां हिकिड़ो माण्हू 100 वरी इबादत करे पर नबी जे चेहरे ॾे ॾिसे, हेॾी दिलि जी सफ़ाई ज़ियारत करण सां। हिकु ॿियो, जिहाद में वञे, जंग में वञे, काफ़रनि सां लड़े, हिकिड़ो तरार जो वार जीअं उन वक़्त में हूंदो हो, या हाणे वरी बंदूक जी गोली खणी हणे काफ़िर ॾे, हिकिड़ो तरार जो वार हीअं न लमको कढाए काफ़िर ते हणे या हिकिड़ी गोली काफ़िर खे हणे, उन हिकिड़ी गोलीअ जे झटके में जेको कल्ब में नूर ईंदुसि न, सो 100 साल जी इबादत खां घणो ई अॻे ईंदुसि। हे जिहाद आहे, इहे रियाज़तूं ॿियूं महिनतियूं सभु इहे ख़तम आहिनि हिन जे आॾो, क़ुर पाक जे आॾो। उहो ख़ुशबू ऐं नरमी ईअं अची वेंदी आहे। अहिड़े तरह सां क़ुर पाक जे सोहबत वारा शख़्स जेके क़ुर ॿुधाइनि था, उन्हनि जे क़ुर ॿुधण सां, उन्हनि वटि क़ुर पढ़ण सां ॾी नरमी कल्ब में अची वेंदी आहे, छो त क़ुर त हुई दिलि जे साफ़ करण ऐं माञण जो वॾे में वॾो वसीलो आहे। फरमाए थो त कसीर मिनहुम फासिकून, पोइ घणा बेफ़रमान थी विया आहिनि, कोन था ख़्यालु कनि इन ॻाल्हि जो, नाफ़रमान थी पिया आहिनि। बसि हाणे त वई साल थो पैदा थिए त पोइ त सभु शइ वई। अलाह तो फरमाए त केतिरा साल अॼु मींहुं न पवे, थर जो रंगुल कुसवा बुठो बणिजी वञे, 5 साल 10 साल ॾुकर थी वञे, अहिड़ा वक़्त गुज़रिया आहिनि। पर जो मींहुं पवे जीअं हेल पिया आहिनि, वरी सारो थर कश्मीर। अलाह तो फरमाए त ईअं न वरी क़ुर तव्हांजे दिलनि ते अची वञे, केतिरनि वरियनि जी विछड़ियल दिलि अलाह खां वरी साॻी सब्ज़ ऐं ताज़ी थी वेंदी, वरी आबाद थी वेंदी। पर क़ुर शरीफ़ ॾे मुंहुं करायो दिलि जो त जीअं क़ुर शरीफ़ अची वसे हुनखे, उहो मिसाल थो ॾे। ॾिसो अलाह ताला कीअं जीअं रोकंदो आहे ज़मीन खे, गैराबाद थी वेंदी आहे मरी सुकी। क़द बय्यना लकुमुल आयात लअल्लकुम ताक़िलून, असां तव्हांखे आयतूं ॿुधायूं त जीअं तव्हांखे अक़ल थिए। अरब जा माण्हू पहिरें गुमराह हुया, जाइल हुया, जीअं मुअल ज़मीन गैराबाद हूंदी आहे त अलाह तबारक तआला हुनखे ईमान जी दौलत अता कई, इल्मु हुननि खे ॾिनो क़ुर जो, ऐं उहे कमालात ॾिना जिन कमालात सां हुननि दुनिया खे इस्लाम पहुचायो। मतिलबु त मुअल दिलियूं आबाद थियूं, पर उन्हनि वरी ॿियनि मुल्कनि खे बि पोइ क़ुर ॿुधाए आबाद करे छॾियो, ऐं उन्हनि सचियूं तौबूं कयूं, जिन सचियुनि तौबनि जे करे उन्हनि जे दिलनि जा नूर वरी ॿियनि जे दिलनि ताईं वञी पहुता। इन्नल मुसद्दिक़ीन वल मुसद्दिक़ात वअक़रदुल्लाह क़रज़न हसना युदाअफ़ु लहुम वलहुम अजरुन करीम। पर केतिरा माण्हू जेके ख़ैरात करण वारा, अलाह जे नाले ते ॾियण वारा, मर्द हुजनि मुसद्दिक़ीन, औरत हुजनि मुसद्दिक़ात। अक़रदुल्लाह क़रज़न हसना, अलाह खे ॾिनऊं कर्ज़, हाणे अलाह तो कर्ज़ करे। अजब आहे न इहो बि, ॾिनल अलाह जो, वजूद ठहियल हुकुम सां अलाह जो, उनखे हेॾनि खज़ाननि सां भरे असांखे 4 करे छॾियईं सींगारे, इहो बि अलाह जो। 4 कोॾियूं कंहिंखे ॾिनई, इहे बि अलाह जूं। कमाई जो अकुल ॾिनई, इहो बि अलाह जो। पोइ हिन कुझु हासिल कयो, इहो बि रिज़्क़ अलाह जो। वरी जेकॾहिं कंहिंखे ॾिए थो, कंहिंखे खाराए थो, को पाणी जो गिलास पीआरे थो, अलाह तो फरमाए इहो त मूंखे कर्ज़ ॾिनो आहे। इहो छा ॿुधजो तव्हां, इहो छा आहे? ख़ालिस इहसान हिन रब जो बाने जे इन
थोरी ख़िदमत खे जो दिलि जे अंदरि हिन इहा पंहिंजी शइ सम्झी अलाह बि फरमाइश चङो तुंहिंजी आहे पोइ इहा अलाह जे नाले ते ॾिनई अलाह त फरमाए तूं क़ुर्बानी कई आहे इहो मां ते कर्ज़ कई इहो ईअं आहे जीअं हिकिड़ो माण्हू अमीर हुजे पंहिंजे नौकर खे चए त हे पैसा खणी वञो वञी सौदो सूद वठी आ पोइ सौदो सूद वठी आयो पर कुझु बाक़ी जेका मिल्कियत बची हुई सोचियो बाबा जेका ख़र्च पको तुंहिंजो बचे त थियो तुंहिंजो थी ईअं वॾा अमीर कंदा आहिनि ईअं कॾहिं कॾहिं ख़र्च न वठंदा आहिनि बचत चवंदा आहिनि ठीकु पोइ जे उन मंझि हुन घड़ी हिकिड़ो का ख़र्ची अगरि ज़रूरत पइजी वई ॾिठी त फलाणी शइ खपे पोइ हे जो वियो सो पंहिंजो अमीर खां घुरी जेके पैसा बचिया हुआ हिन जा हिन मंझि वञी ऐं खई हुन का उहा शइ वरिती त अमीर एॾो ख़ुशि थींदो जो चवंदो त शाबाश आहे वीचारे खे जेका शइ हिन पंहिंजी कई हुन मंझि वञी कमु करे आयो बंगले जी ॿुहारी वठी आयो बंगले जो हे कमु करे आयो फलाणो हे कमु करे आयो अलाह त फरमाए त ईअं जेकॾहिं कंहिं माण्हूअ मुंहिंजे ॾिनल शइ खे पंहिंजो करे मुंहिंजे राह में ॾिनो त ॼण मूं ते कर्ज़ कई पोइ छा थींदो उनखे वधाए ॾिनो वेंदो ॿीणो करे ॾिनो वेंदो जो हुन अलाह राज़ी करण ख़ातिर हुकुम कयो तंहिं करे पोइ मालिक हुनखे अॻिते वधीक पाण ॾींदो ऐं पोइ उन में हुनजी इहा नियत हूंदी त हाणे हिनखे जेको 5 रुपए जे सौदा में रुपए हिनखे बचंदो आहे अॼु 10 रुपए त ॾियांसि चवांसि बाबा वञी सौदो वठी अचो कुझु सौदड़ो वधीक चवंदुसि 2 रुपया बची पवंदुसि 3 रुपया बची पवंदो अलाह त फरमाए त असां ईअं पोइ वधाए ॾींदा वेंदा आहियूं रिज़्क उन माण्हू खे जेको असांजे राह में असांजे नाले ते ॾींदो आहे ऐं ख़ुशी सां ॾींदो आहे अलाह त फरमाए त असां हुनजे दिलि खे ॾिसूं था पोइ हुनखे असां बरकत कंदा आहियूं الذين آمنوا بالله ورسله أولئك هم الصديقون والشهداء عند ربهم जिन ईमान आंदो अलाह ते ईमान आंदो रसूलनि ते इहे सिद्दीक़ आहिनि सचा आहिनि ऐं इहे माण्हुनि जा रहबर आहिनि शुहदा जी माना आहे हिकिड़ो शाहिद ॿी शुहदा जी माना आहे शहीद शहीद माना अलाह जे रस्ते में मरी वञण वारा ऐं शाहिद माना अलाह जे दीन जी रहबरी कंदड़ ऐं ॿियनि खे ख़बर ॿुधाईंदड़ शायदि माना रहबर अॻवान हिते इहा माना अथसि उहे सचा आहिनि रहबर आहिनि पंहिंजे रब वटि अलाह ताला उन्हनि खे अॻवान करे रखंदो ऐं उहा इज़त ॾींदो जेका हिकु अॻवान जी इज़त हूंदी आहे उन में कहिड़ी इज़त मिलंदी आहे जेतिरा माण्हू हिन जे पोयां लॻा उन्हनि सभिनी खे त अजुर ॾिनई पर उन्हनि जा मेड़े अजुर हिनखे बि ॾिनई ओतिरा इहो आहे शाहिद जी माना रहबर जी माना तंहिं करे असांजे हिन उम्मत जा अलाह असांखे गुनाहनि खां खे माफ़ी ॾे असांजी जेके बि नेकियूं थियनि थियूं हा इनशा कुझु त हूंदियूं उन्हनि सभिनी खे अलाह ताला वधाए असांखे ॾिए थो वरी उन्हनि खे जोड़ करे अलाह ताला नबी करण सलाह जे बरगाह में पहुचाए थो चए थो तुंहिंजी उम्मत जी नेकियूं थी असां तोखे ॾिनीसीं पोइ केॾी न बारगाह नबी में असांजे लाइ दुआ हूंदी अलाह ताला शाल असांखे इन्हनि दुआनि जो बि हक़दार बणाए उन्हनि खे दर्जो बि मिलंदो नूर बि मिलंदो अजुर मिलंदो न ठहे जो नूर मिलंदो न अॻिते रोशनाईअ जो त हाणे कमु असां चङाई जो कीअं करियूं ऊंदहि माण्हू कमु न करे सघंदो आहे पर जे बत्ती पई ॿरे लाइट हुजे या सिज हुजे रोशन त पोइ उते घुमंदो कमु कंदो पोइ नेकीअ जे अंदरि हिनखे नूर अलाह ताला ॾींदो कल्ब में जो नेकी जे राह सां पियो हलंदो गुज़रियल जो अजुर अॻिते जे लाइ नूर ऐं नेकी कीअं थींदो अहिड़ी तरह अलाह तबारक व तआला पंहिंजनि ॿाननि खे इज़त वारो बणाईंदो आहे كذلك جعلناكم أمة وسطا لتكونوا شهداء على الناس ويكون الرسول عليكم شهيدا फरमाए त असां तव्हांखे सभिनी उम्मतुनि में विच वारी उम्मत कयो आहे ऐं उन्हनि सभिनी जो तव्हांखे रहबर बणायो आहे ऐं रसूल तव्हांजे मथां तव्हांजो अॻुवाण रहबर आहे न त माण्हू चवंदा त हिन असांखे न ॿुधायो बेफ़रमान न मञीदा क़यामत में बि अलाह ताला वटि कूड़ो कूड़ ॻाल्हाईंदो चवंदुसि काथे अरे हे तव्हांखे क़ुर जेसे कोन हे जेके उलमा किराम जेसे असां ॾियारिया ई कोन न को ॿुधायूं न को असां हुनजी कचहरी अरे बांगूं सलातूं जेसे आवाज़ ई कोन अलाह ताला घुराईंदो बांगनि खे घुराईंदो वाइज़ वारनि खे घुराईंदो जमात वारनि खे जिन्हनि खे चयो हूंदो पोइ सभु चवंदासीं असां कमु कयो हे चवंदा न साईं कूड़ा आहिनि हाणे केरु ॿुधे अरे शायदि तव्हांखे आहिनि
हाणे तूं अलाह मालिक आहे, शायदि असांजो त ॿियो केरु आहे? असांखे पंहिंजे रस्ते सां असांखे वॾनि ॿुधायो, तिन खे वॾनि ॿुधायो, तिन खे वॾनि ॿुधायो, तिन खे वॾनि ॿुधायो, ईअं थींदो वेंदो। उहे सॼी लाइन अची वेंदी, उहे चवंदा त आओ असां हिननि खे इहा ॻाल्हि सम्झाई, असांजे वॾनि खे वॾनि असांखे इहा ॻाल्हि सम्झाई, उहे चवंदा त तंहिं परीहं जेके वॾा उन्हनि असांखे इहा ॻाल्हि सम्झाई। आख़िर साहब अकराम जे वञी मथे पवंदी, उहे चवंदासीं असां पंहिंजनि संगत ताबियुनि खे इहा ॻाल्हि सम्झाई। पोइ उते बि चवंदा त न साईं, हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे अलाह ताला घुराईंदो, ऐं तो पंहिंजे साहब खे इहा ॻाल्हि ॿुधाई, साहबनि ॿियनि खे ॿुधाई, पोइ तो वटि जो हिननि जा अमल नेकियूं 8 ॾींहं रोज़े अतारे पचायूं वेंदियूं, उहे तो वटि पास हूंदियूं। नबी साईं फरमाईंदा त हा साईं मूंखे ॿुधायूं हुयूं। पोइ हिते वञी फ़ैसिलो पूरो थींदो। ऐं तो इहा ॻाल्हि बि असांखे ॿुधाई जो क़ुर में तूं फरमायो हो त तुंहिंजी पोयां उमत ईंदी जेका हूंदी रहबर, उहा कमु कंदी ईंदी। तंहिं करे मुंहिंजा रहबर उमत उहे बि हुया जिन कमु कयो, क़ुर इहो फ़ैसिलो कयो। तॾहिं जान छुटंदी इन्हनि इनकार कंदड़ वञो बाबा, इनकार ॾाढी बिछड़ी शइ आहे हूंदो। ऐं एतिरे क़दुरु सेटिंग हूंदी हुनजी कपिड़नि जी जो दुनिया जे अंदरि ॿियो नंबर हिनखे लिखियो वेंदो, पहिरियों नंबर अञा हिकिड़ो ॿियो हो को, उहो मूंखे मालूम आहे, पर ज़रूरत कान हुनजे बयान जी। त इहा अलाह ताला तो फरमाए एॾी ज़ीनत, हेॾो फ़खुर त मां ई आहियां, वॾो ॿियो केरु आहे? सो अलाह तो फरमाए त दुनिया त इहा अथव तकासुरनि खे अमवाल, माल घणो ॾेखारे, हर हिकिड़ो चवंदो त मुंहिंजी दौलत वॾी, औलाद घणी ॾेखारे, हर हिकिड़ो चवंदो त मां औलाद वारो। इहे सभु केतिरा माण्हुनि खे ॾाढो अचनि था। इन जो मिसाल अहिड़ो अथव, हाणे मिसाल थो ॾियो कमसल غيث أعجب الكفار نباته ثم يهيج فتراه مصفرا ثم يكون حطاما وفي الآخرة عذاب شديد ومغفرة من الله ورضوان وما الحياة الدنيا إلا متاع الغرور। अहिड़ो मिसाल आहे हिन जो जीअं हिकिड़ो मींहुं हुजे, अचे जो मींहुं वसे, कुर्मियुनि खे अचे वणे, जेके अहिड़ा मुल्क आहिनि जिते मींहनि जी ज़रूरत आहे ॾाढी, अचे कुर्मियुनि खे सही वणे, हुनजो सलो वठी फुटनि सला गाह, मुल्क सॼो आबाद, सुम यहीज को वठी ज़ोर भरे ऐं वठी मथे थिए, को संग करे बीहे, फतरा मुस्फरा, पोइ ॾिसे थो संग हाणे पचनि था, फिका था थियनि, हैड्रा थी वञनि, सुमत यकून हुतामन, पोइ वरी जॾहिं लताड़जी वञनि त साॻियो गाह गाह बणिजी वञनि, ख़तम थी वञनि। अलाह तो फरमाए तव्हांजी दुनिया जो हाल इहो आहे, ॼाव आहियो, जवानड़ा थिया आहियो, उभरिया आहियो, पोइ जवानी में आहियो, पोइ ताक़त कयो, पोइ वरी गुंज पइजी विया, कुराड़ा थी वियो, वरी ॻाहिजी वियो, निशान बि कोन्हे। पर पोइ आख़िरत में अज़ाब शदीद, जेकॾहिं अज़ाब जो पासो वरितई, मग़फ़रत मिन अल्लाह, चङाई वरितई त माफ़ी बि आहे, अलाह जी रज़ा बि आहे, ज़ा आहे अलाह ताला असांखे मग़फ़रत ऐं माफ़ी जे पासे ॾेई करे। बाक़ी दुनिया जी हयाती फरमाए थो धोखे जो सामान आहे, मथां हिन धोखे जे सामान ते आकड़ करे वेही रहियो, आरज़ी बहार आहे, फ़रेब न खाइजो, ख़ूबसूरती जो नालो निशान बि कोन्हे, मथां पंहिंजे ख़ूबसूरती जे मथां तव्हां वॾी आकड़ करियो। ख़ुदा न ख़ासि एॾो हसीन हुजे, चंड जहिड़ो सुहिणो, अखि निकिरी पए त पोइ सुहिणो चइबो, हाणे मॾो थी पए पोइ सुहिणो चइबो कोन्हे सुहिणो। बिल्कुलु दुनिया जी ज़िंदगी जो हाल ईअं आहे, हिकिड़ी दरा ऐं खोट जी पहुची आहे, धोखे जो सामान आहे, आरज़ी बहार आहे, उन में माण्हू फ़रेब खाई पंहिंजो अंजाम ते ॿाहिरि न करे। سابقوا إلى مغفرة من ربكم وجنة أرضها كأرض السماء والأرض أعدت للذين آمنوا بالله ورسله ذلك فضل الله يؤتيه من يشاء والله ذو الفضل العظيم। रब जी माफ़ी जे तरफ़ त हाणे टुक भरियो, पर अॻराई करियो, अॻे जीअं को माफ़ी अचे वठे ऐं अचे पहुचे ऐं हुनखे इनाम मिले। नंढड़ा ॿार डुकाइबा आहिनि, पोइ डोड़ी वञी पीउ वटि पहुचंदा आहिनि, वञी उस्ताद वटि पहुचंदा आहिनि, डुक पुराईंदा आहिनि, जेको अॻे वञी उनखे न। अलाह तो मग़फ़रत में जीअं अॻे ईंदो तीअं मुंहिंजी माफ़ी वॾी अथव, छो त अॻे पहुतो न, जे ॿिए नंबर में पहुतो त 3 खां अॻे आहे न, 3 में आयो त 4 खां अॻे आहे न। तंहिं करे अलाह ताला वटि माफ़ी त आहे ई आहे,
पर जेतिरी अगराई कंदो ओतिरो दर्जो तव्हांजो बुलंद थींदो, रब जे पासे खां तव्हांखे भलायूं थींदियूं ऐं पोइ जन्नत मिलंदी। और जन्नत छा आहे? अलाह जो मुल्क आहे हिकिड़ो ॾाढो सुहिणो भलो, तंहिंजी विकरान अलाह ताला हिते ॿुधाई आहे, जंहिंजी पखेड़ हे आसमान ज़मीन सभु गॾियो, आसमान ज़मीन सभु गॾियो। असांखे हिते आसमान ज़मीन ॾिसण में अचे न, पर किरोड़े मैल आसमान इहो पर किरोड़े मैल। हे सिज जेको आहे न असांजे हिन मुल्क जो, ऐं जेके सितारा ॾिसो था इहे, ऐं चंड पियो थो चकर खाए, इहो ईअं आहे जीअं हिकिड़ो बाल जो गोलो हुजे हिकिड़े शहर जे मथां खणी बीह फेराए। बसि अलाह जे मुल्क में एतिरो टुकड़ो आहे इहो, अहिड़ा कई सिज, कई चंड, कई सितारा, कई कहकशानूं एॾियूं आहिनि जो माण्हू जो अकुल हैरान थी वञे, ॾिसंदे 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 माण्हू बेहोश थी था वञनि। अहिड़ियूं दूरबीनियूं कढियूं अथनि, किरोड़े मैलनि ते नज़र थी पए, पर पोइ परते वरी बि चवनि था त अलाए किथे आहे। अलाह थो फरमाए त मुंहिंजे आसमान ज़मीन जे फैलाव खे ॻोल्हियो त सही, हे त मुंहिंजे जन्नत जो रुॻो मुंडो अथव, अञा उहो परे आहे। अलाह थो फरमाए त इहो मुल्क मोमिननि जे लाइ मां तयारु कयो आहे, जेके अलाह रसूल ते ईमान था आणनि। अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु ज़ालिक फ़ज़लुल्लाह युतीहि मन यशाअ। इहो अलाह जो फज़ल आहे जंहिंखे रब ॾे। वल्लाहु ज़ुल फ़ज़लिल अज़ीम। अलाह साहिब फज़ल वॾे जो मालिक आहे। इंसाननि जा अमल अलाह ताला जन्नत जे हुसूल जा सबब बणाया आहिनि। ईमानी पचाइण जो सबबु बाहि ते मानी पिचाए बि टांडे पिचाए बि न बाबा, ईअं अलाह ताला सबब रखिया आहिनि करे दुनिया में। पर जे हुन सबबनि जे विच में अची वञे त पोइ त बसि, सबबनि जे विच में जेकॾहिं अलाह ताला न अची वञे त पोइ त कुझु न आहे, न तो सबब आहिनि। अहिड़ी तरह जे सबब में अलाह ताला विच में अची वञे त सबब कम न करे। इब्राहिम अलैहिस्सलाम ते बाहि ॿारियऊं, अचे आराम मथो सही, उथे उछलियऊंसि खणी, लोॾो ॾेई कंहिं ॿींघे तां परे खां वठी लोॾो ॾेई हिकिड़ो पासो जो हुन खंबाणी जो छॾियऊं, जीअं गोलो खंबाणी जो निकिरी वञी परे पवंदो आहे, ईअं हिते इब्राहिम अलैहिस्सलाम हो सियाणनि ठाहियो हुन वक़्तु। अचे बाहि जे विच में धूड़ की, अलाह ताला हुकुम फरमायो या नार कूनी बरदम व सलामन अला इब्राहिम, मुंहिंजे इब्राहिम ते थधी थी जाए सलाम थी वञे। अलाह विच में अची वियो न, इब्राहिम अलैहिस्सलाम बाहि जे विच में केरु आयो? अलाह ताला आयो। अॻ में बि अलाह ताला इब्राहिम अलैहिस्सलाम खे करे ॾेखारियो। इब्राहिम अलैहिस्सलाम खे वारो करे पुट कोन चई हाज़िर, खणी आयो छुरी, बिस्मिल्लाह अलाह अकबर करे बीठो, काॾे छुरी वढई न, वरी तिखो कयईं वरी वढई न, अलाह ताला विच में थी बीह रहियो। छुरीअ जी सन्हड़ी धार ऐं खल जेका ही नंढड़े नींगर जी पुठीअ जी हेॾो कोयूं पियो कोईंसि, मूंखे ऊंधो करे छॾियो तल हुन जबीन जी, मां तोखे न ॾिसां, मां ऊंधड़ो हुजां पोइ मथो छुरी वाहे। नंढड़ो वरी ईअं ई चवे, ऐं तूं बि पंहिंजे अखियुनि खे पटी ॿध, तूं बि मूंखे न ॾिस, पोइ कर अलाह तोर। बसि अलाह ताला त ॾिसे पियो न। हाणे हे त ॿई थिया, हिकिड़ो पुठीरो ॿियो थियो अखियुनि ॿधल, ऐं छुरी तिखी खल नरम। अलाह त फरमाए त मां विच में थो वियां, हाणे साईं वॾे छुरी ते ख़बर पए। असबाब जो बि बाबा इहो हाल आहे। हा माण्हू चवंदा आहिनि त हीअं बि थिए, हीअं बि थिए, हीअं बि थिए, हीअं बि थिए, अलाए छा ज़मीन आसमान खणी गॾु कंदा आहिनि। पर इहा जाई ॻाल्हि अथव, विच में अलाह तबारक व तआला अचे, को कम बि थिए, को न बि थिए, को थिए बि न बि थिए, अलाह जी मर्ज़ी आहे। अलाह तबारक व तआला ईअं विच में अची वेंदो आहे जो माण्हू खे पतो ई कोन पवंदो आहे त अलाह ताला विच में आहे। हेॾी वॾी ॻाल्हि आहे। अल्लाह ताला फरमाए थो ज़ालिक फ़ज़लुल्लाह युतीहि मन यशा। इहो फज़ल आहे अल्लाह ताला जंहिंखे ॾे, मार्फत जंहिंखे अता करे। वल्लाहु ज़ुल फ़ज़लिल अज़ीम। अल्लाह ताला वॾे फज़ल जो साहिब आहे। त दुनिया में जेके असबाब आहिनि न, असबाब अलाह जे हथ में आहिनि, उनखे जारी करे या न करे। मानी वेही माण्हू पचाए न पचे, मानी वेही पचाए न पचे, ईअं थी सघे थो। जे पचाए त वरी पचे, जे न पचाए त न पचे। हुनखे केतिरी बि महिनत कयो त कमु कोन थिए, ईअं बि थिए थो। हिकिड़ी मच्छी ही उहा कमरी पई, उहा हिकिड़े शख़्स पचाई पर न पई बचे,
ॾाढो तकिजी पियो, रिवायत अचे थी पई। पोइ हैरान थियो त मच्छी टांडनि में हे कोड़ थोरी जांच त बि ओड़ी सफ़ा ताज़ी नरम चिमकणी, छिलड़ खे बि ॿाहिरि न। पोइ वरी चुरे बि पई, चुरे बि पई। आख़िर खणी आयो हज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़िदमत में, चई मच्छी असांखे हिते आई आहे, ॾाढी पचाई पई, पची नथी, वरी चुरे बि थी। पोइ पाण ॻाल्हायूंसि त मच्छी छा आहे? चई मां हिकिड़े दफ़े अचां पई, दरिया जे किनारे में आयसि, पोइ उते हिकिड़े शख़्स सलाद शरीफ़ पढ़ी, उहा सलाद मुंहिंजे कननि में पई, पोइ मां बि उहा पढ़ी। बसि अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना आहिनि। अलाह ताला चलो दिलि अता फरमाए ऐं जेका इन्हनि ॻाल्हियुनि खे सम्झे। त असबाब बि तेसि ताईं आहिनि जेसिताईं अलाह तबारक व तआला इजाज़त ॾे। हादसा बि तेसि ताईं आहिनि जेसिताईं अलाह ताला हुकुम करे। उनजे इल्म मुहीत में आहिनि उहे, जे न आहिनि त न आहिनि, जे आहिनि त आहिनि। बाक़ी हिकिड़े दोस्त ख़बर कई सुवात जे पासे ॾे माण्हू चढ़िया पिया वञनि ट्रक में, ट्रक न पर बस में, 70-80 माण्हू जी वॾी बस में चढ़ंदा आहिनि, एतिरा माण्हू हुया। मींहं पियो उठा, जी हेड़ी मौसम आहे, ॾाढा मींहं, बिजली जो अचे या विझ थकाव जो करे त ईअं चकर रही हली वञे, चकर ॾे हली वञे। पर मिड़ई इहो ॾिसनि पिया त चकर लंघे पियो न बस खां। ड्राइवर हो या के ॿिया सियाणा माण्हू आहे उन वक़्त जा, उतां जा माण्हू, इहा 15-20 साल जी ॻाल्हि आहे, घणी परे न आहे। उन चयो त बाबा असांखे हेठि मथां ई स्वात में वरवकड़ जबलनि में ॾाढा स्वात इलाइक़ो आहियूं, पाकिस्तान जे कुंड ते ॿाहिरि हाणे था की हीअं ॻाल्हाए कंहिंजी क़िस्मत आहे, हिकु हिकु ॿाहिरि थी बीहे परे बस खां, पोइ जे बिजली का मारेसि त भली उहो त मरे, असां खां थी आहे मतिलबु मथां बीठी थी विझ झटका ॾिए चङो त ईअं आहे भला उहो बाबा कयो कुर्बानी, या साईं कयूं था कुर्बानी। हिकिड़ो हिकिड़ो परे हो तुंहिंजी बीह रहे, वरी थकाव सकाव घणी खनि वरी मोटंदा आहियूं। बाक़ी हिकिड़ो कुराड़ो बचियो, चवंदा आहिनि कुराड़े खे कहिड़ो हेठि लाहियूं, ॿियनि चए त नारा कुराड़े खे बि लाहियो, कुराड़ा तूं लाहे जा बाबा मां बि हेठि लाहे वीचारे जे कुराड़े खे हेठि बस कयूं ऐं वञी उते चयूंसि ओ वञी उते बीह। हे सभु माण्हू बस में चढ़ी वेही रहिया, त हाणे अचे बिजली बाक़ी हिकिड़ो इहो बचियो आहे, टींडी जो ठकाव त हाणे इहो मरी वेंदो, पोइ जान छुटी पवंदी। वरी जो बिजली ठकाव त सॼी बस सड़ी वई, कुराड़ो ते बीठो आहे। स्वात जो वाक़ियो सो अलाह त फरमाए त तव्हांजे असबाब खे बि हिते एतिरी आहे, मां मोकल ॾियां त ॾियां थी, न त बसि। أصاب من مصيبة في الأرض ولا في أنفسكم إلا في كتاب। अल्लाह फरमाए थो जेके तकलीफ़ूं मुसीबतूं आफ़तूं तव्हां ते अचनि थियूं, तव्हांजी जान में तव्हांजे माल में अचे लॻनि थियूं, मुंहिंजे दफ़्तर में लिखियल आहिनि। मिन क़ब्ल न बराहा, हुनजे पैदा करण, दुनिया जे पैदा करण खां अॻु में उहा मुसीबत मां लिखी फिटी कई आहे। पोइ जंहिंजे लाइ लिखियल आहे त उहा ईंदी, कहत ईंदो, ज़िलज़िलो ईंदो, मर्ज़ ईंदो, मौत ईंदो, एक्सीडेंट थींदो, बिजली किरंदी, के ॿिया नुक़सान थींदा, का जंग भॼंदी का। पर हिकिड़ी ॻाल्हि आहे त आमाल सालिहा जे करे उन्हनि में तख़फ़ीफ़ ऐं हल्काई अची थी वञे। असीं लाहौर वारनि रहमतुल्लाह अलैह ख़बर कई, हज़रत मौलाना अहमद अली साहिब लाहौर वारा, असांजे हज़रत साईं अमरुद्दीन साईं जन जा ख़लीफ़ा, असांजे साईं वॾनि वांगुरु, उन ॻाल्हि कई। मां वेठो हुउसि, मुंहिंजे मूं सां ख़िताब हूंदो हुओ, फरमायाऊं त हिकिड़ा ॿ माण्हू हुआ हिकिड़े शहर में, वञनि पिया मेले ते, मेलो हुजे मला करो, उते कुश्ती मल सो कोई बि गॾी ईअं बांग अची टे पहिरीं जी, इहे मेला मेला थींदा आहिनि, टे पहिरीं जे वक़्त में ज़ोर वठंदा आहिनि। मुंहिंजे शैतान जो ख़्यालु हूंदो आहे त जे टे पहिरीं बि वञनि साझी बि वञनि, कीअं थींदो आहे। पोइ साहिबु हिकिड़े चयो त यार निमाज़ पढ़ी वठूं, चई निमाज़ पढ़ंदे त पोइ थींदी देरि, फलाणो जोड़ो बीहंदो हिन महिल, पोइ मज़ो ॾिसणो आहे। चई न मां निमाज़ पढ़ंदुसि, चङो त निमाज़ पढ़, मां वञा थी। पोइ हली अॻु भरो, जीअं जो अॻु भरो वियो त हिकिड़ी गंढड़ी ॾिठई, निवड़ी जो ॾिसे खणे त उन पैसा पिया, थोरो खोले जो ॾिठई त काफ़ी पैसा,
खणी विधई गंढ में अची पुगणींदासीं उहे 500 रुपया थी पिया पोइ मुंहिंजो भाॻो हुजे हा त अधु करे हा हे वियो निमाज़ ते हो वीचारो निमाज़ पढ़ी ऐं जो लथो हेठि त लहण में अहिड़ो को थाबो आयुसि जो किरियो वञी पर ॾाके जे किनारीअ ते किरी पियो जंहिंखे भॼी पियसि पिनीअ भाउ पटीअ ते माण्हुनि खणी गेले अचे घर रखियुसि कुंभर आया अचे चई पटियूं दटियूं ॿधी हुनखे ठीकु करे हलिया हिन ॾाढो इंतज़ार कयो तेरा अहिड़ो जोड़ो भरिसां बीठो निभाॻो आयो ई कोन इहो निमाज़ कंहिं ॿियनि सां गॾिजी मोटी जो अचे पुछियईं त चयोसि जंग भॼी पिया की मूंसां मासां हलिया त जेकर बचा बि थिएसि हा ऐं 250 रुपया बि मिलनि हा या राति जो ॿुधाई ख़बर अथसि सुबुह जो बि पुछणु अचे राॾे हाल कीअं त अलहमदिल्ला मूंसां जंग भॼी पई निमाज़ पढ़ी थिए की मासां हलिया त अहिड़ी चुठ न थी आहे कीअं बि सलाह जी मर्ज़ी जेका मूंखे ॾिसे 500 न 250 हे त हले वियो इहा कीअं अलाह वारे बुज़ुर्ग खे ख़बर अथई इहे वाकियो कीअं थियो आख़िर इहो फिक्र में पइजी वियो इस्तखारा की अलाह जे दरगाह में दुआ घुरी रब ताला हुनखे पंहिंजी ॾेखारी ॾिनी ऐं मसइलो सम्झाईंसि अहिड़ो माण्हू हुयो फरमाईं त इहो माण्हू जेको वियो हो ओॾे मेलो ॾिसणु इहो जे अॼोकी टे जी निमाज़ पढ़े साह पढ़े हा त विलायत जो दर्जो जे लाइ लटके बीठो मथऊं पर अलाह जी दोस्ती टुटी पई निमाज़ विञई न त इन वक़्तु निमाज़ ते विलायत जो दर्जो हिन जे सिर ते लड़के बीठे सजदो करे हा त उहा मिले पिया वई बाक़ी हुन जी जंग वॼी पई सो इन जा जेके चाचा हुआ ऐं पीउ हो कंहिं ज़माने में थियो हो झेड़ो पोइ उते थिया हा खून उन्हनि जा पोयां आया हा त अॼु इन खे मारींदासीं सो उहे आया हा कुहाड़ियूं खणी हिनखे मारण पर हे निमाज़ हिन पढ़ी उहो जेको न मौत या धक हुनखे अचनि हा उनजी जंग भॻत अलाह ताला हल्काई करे छॾियसि न त कुतर करे वञनि पिया आया सम्झ शरीर में याफ़ूअनि कसीर अलाह ताला ते फरमाए मां सालो कुमी मुसीबत जेका तव्हांखे मुसीबत पहुचे थी उहा तव्हांजे नफ़्सनि जे करे आहे पोइ बि मां कसब ते याफ़ूअनि कसीर अलाह ताला केतिरा त मिटाए कटे फिटी कंदो आहे दुआ त अलाह ताला असांजे गुनाहनि खे माफ़ करे अलाह त फरमाए त इहो असां वटि आसान आहे ईअं अहिड़ा चकर ॾियारणो पंहिंजे कुदरत खे लिखियल जीअं तव्हांखे अॻिते गम बि न थिए ॻाल्हियूं सम्झ में अचनि जेको तव्हांजे हथ न आयो उन ते अफ़सोस न कजो ऐं जेकी तव्हांखे मिली वियो उन ते आकर न कजो अलाह त फरमाए उहो बि मुंहिंजो आहे ॾिनल जेकॾहिं तव्हांखां को रिस्क हले वियो का तकलीफ़ पहुती उन ते बि अफ़सोस न करियो सम्झो त अलाह जी मर्ज़ी इन में बि का भलाई हूंदी बाक़ी जेको आकड़ील आहे न मिलेसि त आकड़िजी वञे अलाह फरमाए थो त इहे असांखे पसंदि न आहिनि इहे मूं वटि ठुकरायल आहिनि भला असीं उहे कीअं सम्झूं असां त आकड़ील आहिनि ठुकरायल आहिनि अलाह फरमाए थो ज़ाहिर निशानी मां ॿुधायां छो त आकड़ त हुनजी दिलि जी ॻाल्हि आहे न उहा त मूंखे ख़बर पवंदी तव्हांखे बि ॿुधायां थो उहे शख़्स जेके बुखुल कनि पाण वटि जेके अलाह हुजनि सो ॿियनि खे न ॾियनि न खाधो खाराइनि न पाणी पीआरनि न का शइ रखियल हुजेसि कंहिंखे कम जे लाइ ॾियनि अलाह फरमाए बखील यामुरून नास बिल बुखुल ॿियनि खे चए छो था ॾियो अजायो खणी तव्हां ख़शियत थी आहे माण्हुनि जी हे पिया था तव्हांखे तकलीफ़ ॾियनि हे पिया था तव्हांजो सामान ढोइनि ऐं पिया था गेलनि तव्हां वटि डपड़ सो अलाह ताला थो फरमाए इहे बखील माण्हू आहिनि जेके माण्हुनि जी न ख़िदमत कनि न का कंहिंसां चङाई कनि न की का कंहिंखे का ॿी का ख़ैर दलाली का ॻाल्हि चवनि अलाह फरमाए थो इहो मुख़्तार फ़खूर आकड़ी आहे इहो मूंखे पसंदि आहे जेको अलाह सां दोस्ती रखंदो त पोइ अलाह बेपरवाह आहे अलाह ताला साराहियल आहे जेको रब सां दोस्ती रखंदो त अलाह ताला बेपरवाह साराहियल आहे हिकिड़ी माना इहा अथसि पर ॿी माना जेका तफ़सीरनि कई आहे तवली चइबो आहे विलायत खां न तवली चइबो आहे मुंहं जे फेराइण खे पुठी ॾियण खे जेको अलाह खां पुठी ॾींदो त अलाह खे बि परवाह कान्हे जेको अलाह खां पुठी ॾींदो अलाह खे बि परवाह सारी दुनिया ख़ुदा खे पुठी ॾे त अलाह खे परवाह कान्हे हदीस पाक में फरमाइनि था त सारी दुनिया ख़ुदा सां बग़ावत करे हिकिड़ो बि न मञीसि ओ अबू जहल जहिड़ा थी बन सभई या असुल दजाल जहिड़ा रब जे मुल्क में को ज़रूरु नुक़सान न आयो ख़ुदा खे बि परवाह वल गनी हमीद पर जेकॾहिं सभई फर्मा बरदार सालिह बणिजी वञनि
अहिड़ा जो अला अतका कल्ब रजुल वाहिदन, हिकिड़े भले में भले माण्हू जे दिलि ते थी पवनि, जेको दिलि में भलो माण्हू हुजे ओड़े दिलि ते। अलाह तो फरमाए त वरी मुंहिंजे मुल्क में का चानस कान आई वधीक, मुंहिंजो मुल्क उहा ख़ल्क़ हुआ, मुंहिंजो दिलि ते। लक़द अरसलना रुसलना बिलबय्यिनाति वअंज़लना माअहुमुल किताब वल मीज़ान लियक़ूम अन्नासु बिलक़िस्त। असां हे रसूल मोकिलिया पंहिंजा मौजज़ा शाहिद ॾेई ऐं आयतूं ॾेई, ऐं उन्हनि सां गॾु किताब बि मोकिलियोसीं, तौरात, ज़बूर, इंजील, पोइ क़ुरान पाक, वल मीज़ान, ऐं इंसाफ़ जी तराज़ी बि ॾिनीसीं त इंसाफ़ कजो, माण्हुनि जा फ़ैसिला कजो, जीअं माण्हू इंसाफ़ खे क़ाइमु कनि, अलाह तबारक व तआला जी फरमाबरदारी कनि, मज़लूमनि जी हिमायत कनि। कंहिंखे जेकॾहिं इंसाफ़ नथो पए त उनखे कंहिं बि तरह इंसाफ़ ॾियनि। इंसाफ़ में कुफ्र इस्लाम जो सुवाल कोन्हे। काफ़िर हुजे हक़दार, मुस्लमान हुजे नाहक ते, उहो नाहक ते आहे। हज़रत अली करमल्लाह वजह जी ज़िर हली वई, ख़बर पई यहूदी वटां, फरियाद विधऊं, पाण ख़लीफ़तुल मुस्लिमीन आहे तंहिं वक़्त में, पर फरियादी जो थियो त उहो फ़ैसिलो कीअं कंदो? संदसि काज़ी हो हिकिड़ो वॾो अयास नालो हुन काज़ी जो, वॾो हिकिड़ो तमामु सियाणो ज़बरदस्त काज़ी, उन वटि फरियाद विधऊं, हिकदमि यहूदी खे हुकुम कयूं ज़िर खणी आहे। हज़रत अली साईं जन बि उते फरियादी जे हैसियत में, यहूदी आयो जवाबदार जे हैसियत में, हज़रत अली साईं खे ॾेखारियऊं, ज़िर हुन खणी आई। काज़ी पुछियोसि ज़िर कंहिंजी आहे? यहूदी चयो मुंहिंजी आहे। हज़रत अली साईं खे अर्ज़ु कयूं त साईं ज़िर कंहिंजी आहे? फरमाई त ज़िर त मुंहिंजी आहे। चईसीं पोइ हली यहूदी तुंहिंजो छा चवणु? चईसीं मुंहिंजी। पोइ उन वक़्त में काज़ी चयो त साईं तव्हां शाहिद पेश करियो, अंदाज़ करियो। होॾे यहूदी, होॾे हज़रत अली करमल्लाह वजह ऐं साहब होॾां ख़लीफ़तुल मुस्लिमीन अमीरुल मोमिनीन ख़िलाफ़त राजी, अलाह केतिरनि मुल्कनि जो बादशाह, ऐं ॿिए पासे ॾे वरी शाहिदी अल्लाहुम अदरिल हक़ हैसु दार अलीयुन, ए मुंहिंजा रब हक़ ओॾाहीं मुड़े साम्हूं कजांइ जाॾे अलीअ जो मुंहुं हुजे। हेॾी दुआ बि थियल, तुन हज़रत अली साईं इहा ॻाल्हि थो करे त बाबा हक़ मुंहिंजी तरफ़ां नबी जी दुआ, न इहा दावा थो करे त ॿिए मुल्क जो मां बादशाह आहियां, कुर्ती हणंदुसि। साहब अकरम अली फिल जन्नत जी बिशारत ॾियनि नवनि सां गॾु, ॿियो हे बि ॾहूं आहे त हे बि जन्नत में, हे बि जन्नत में, हे बि जन्नत में, नथो चवे इहो थींदा शायदि पई सघे। घुराई शायदि हिकिड़ो नींगर आयो हज़रत हुसैन, ॿियो आयो कंबर। कंबर चयो सही आहे, मूंखे ख़बर आहे, मां ज़ेरा पाण संभालींदुसि, मां कंबर गुज़ारो। हज़रत हुसैन चयो त हे बाबे साईं जी ज़ेरा। यहूदी चयो हाणे कंबर बानो हो पर आज़ाद हो, उनजी शायदि ठीकु हुई, बाक़ी चई नींगर आहे बुज़ुर्ग जो, सो नींगर जी शायदि पीउ जे फ़ाइदे में आहे, इहा तव्हांजे इस्लाम में रद्द आहे। बाक़ी हिकिड़ो शायदि अथसि, ॿियो शायदि आणनि त पोइ सही मां ॾियां। हाणे हज़रत हुसैन जी शायदि बि रद्द, छो त अबे जे लाइ थो ॾे शायदि नी। अंदाज़ करियो इस्लाम जे अक़दार जो। हाणे पंहिंजो असांजो इस्लाम बि ॾिसो हिन छा हाल बचियो आहे। हज़रत जी हथु खणी वियो, की बसि ज़िर साबित न आहे मुंहिंजे लाइ, छॾी ज़िर ॾिने यहूदी खे। यहूदी ॾिठो त इस्लाम जा हेॾा क़दर आहिनि, यहूदी उहा ज़िर बि ॾिनी, मुस्लमान ॾिनी। अलाह तो फरमाए त असां तव्हांजे अदालत मोकिली आहे त जीअं इंसाफ़ सां क़ाइमु करियो, पर जेकॾहिं तव्हांजी अदालत खे बि को न मञे त पोइ इन्हनि चइनि किताबनि खां बाद ज़बूर, तौरात, ज़बूर, इंजील, क़ुरान, इहे आहिनि हिदायत। ऐं पोइ अदालत अंज़लनल हदीद, पोइ असां लोह लाथो आहे, ताक़त लाथी आहे, ॾंडो लाथो आहे, फी बासम शदीद, इन में सख़्तु लड़ाई आहे, सख़्तु कुवत आहे। पोइ पंहिंजी ताक़त सां बि अदालत मञाइजो, न त तव्हां अदालत कंदव न, ॿियो वरी फ़ैसिले में पुठी ॾेई हली वेंदो, चवंदो मां नथो मञा, उहा मञाइणी पवंदी। मुनाफ़िल इनासिन में फ़ाइदा बि ॾाढा आहिनि वॾा। लियालम अल्लाह मन यंसुरु, अल्लाह ॾिसंदो त केरु थो मुंहिंजी मदद करे, केरु थो मुंहिंजे रसूलनि जी परपुठ मदद करे। अल्लाह ताला ॾाढो सगारो आहे, पर तव्हांखे कानून ॾिनो अथसि त इस्लाम जे कानून खे जारी करियो। दुआ आहे त अल्लाह ताला असांखे हक़ हिदायत बि था फरमाए। दुआ आहे त अल्लाह ताला असांजे मुल्क में क़ुरान जो कानून आहे। आख़िर दाअवाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना